सिंध सरकार सूबे में ट्रांस्पोर्ट खाते जूं ज़मीनूं ऐं इमारतू महीने अंदरि ख़ाली करण जो हुकुमु ॾेई छॾियो हुन लाइ एस बोर्ड मंज़ूरी ॾेई छॾी आहे सिंध जे सीनियर वज़ीर शर्जीलाम जी सदारत हेठि सिंध मास ट्रांज़िट अथारिटी बोर्ड जो ॿारहों इजलास थियो बोर्ड जे इजलास में सॼी सिंध में ट्रांस्पोर्ट खाते जूं इमारतू ऐं ज़मीनूं हिकु महीने अंदरि ख़ाली कराइण जी मंज़ूरी ॾिनी वई इजलास में एस बोर्ड जे यारहें इजलास जे मिनट्स जी बि मंज़ूरी ॾिनी वई बोर्ड जे इजलास में डिवीज़नल सतह ते एस जे आफ़िसुनि जे क़याम मंज़ूरी ॾिनी वई इजलास में एस एम टी ए में कॉन्ट्रेक्ट के मुकर मुलाजमन की वाद की मंजूरी एच आर कमेटी ऐसी मशरूत कई वही बोर्ड इजलास में येलो लाइन बी आर टी ए लाट

पॉलिसी से गौर विचार के गरजानी में मेयर सखर अरसलान शेख मेयर हैदराबाद काशिफ शोरो सेक्रेटरी ट्रांसपोर्ट असद जामिन एम डी एस एम टी ए कमाल दाई डी आई जी ट्रैफिक अहमद नवाज सीमा पी एन डी ए पिण शिरकत कई